मुंहिंजो नालो इश्तियाक अंसारी आहे। बेसिकली मां सिविल इंजीनियर आहियां, पर कुझु अदब सां तालुक़ु हुअण जे करे त मुंहिंजा कुझु किताब तारीख़ ते या आर्कियोलॉजीअ ते या एंथ्रोपोलॉजीअ ते या कुझु सफ़रनामा बि छपिया आहिनि। ऐं हिन वक़्तु मां बाबडा में ताज़ो रिटायर थियो आहियां एज़ अ सुपीरियर इंजीनियर। ऐं हाणे मां एंडोमेंट फंड ट्रस्ट में एज़ अ रीजनल डायरेक्टर कमु कयां थो। हिन वक़्तु असांजो कमु तक़रीबन जेके सिंध जा पुराणा क़दीम आसार आहिनि या हेरिटेज में शामिलु उहे बिल्डिंग्स आहिनि, उन जी रेस्टोरेशन ऐं कंज़र्वेशन पिया कयूं। मिसाल तौरु जीअं रनी कोट आहे, नओं कोट आहे, या हिते हैदराबाद में ई ग़ुलाम शाह कलोड़े जो मक़बरो आहे, मीर करम अलीअ जा मक़बरा आहिनि, सेवण में सब्ज़वारी जो डोम्स आहिनि, शाह बहारो। अहिड़े नमूने मतिलबु असांजा एंडोमेंट फंड ट्रस्ट जा तक़रीबन 30 हंधनि खां 35 हंधनि ताईं अहिड़ा कम हलनि था जिन जी कंज़र्वेशन या रेस्टोरेशन एंडोमेंट फंड ट्रस्ट करे थो। हाणे असां ॻाल्हायूं था हिन किताब जे हवाले सां जेको रोशनी पब्लिकेशन पब्लिश कयो आहे ऐं ताज़ो ई मार्केट में मुंहिंजे ख़्याल में दोस्तनि जे हथनि में हूंदो। हाणे हिन किताब जे मों ई तव्हां अंदाज़ो कयो क़ैद कहाणी, माना हिकिड़े क़ैदीअ जी कहाणी आहे या ईअं खणी हिकिड़ी जेल जी डायरी आहे जेका पब्लिश कई वई आहे। हाणे हीअ जेका तक़रीबन डायरी आहे इहा 1975 ऐं 76 जो किसो आहे, जॾहिं असां मेरहाण यूनिवर्सिटीअ में असांजी पहिरीं बैच आई हुई। मेरहाण यूनिवर्सिटी पहिरियों त इंजीनियरिंग कॉलेज हुई जेका जामशोरे में हुई, पर उन खे पोइ शिफ्ट करे नवाबशाह मोकिलियो वियो उन जी हिकिड़ी ब्रांच तौरु। ऐं उते जॾहिं असां नवाबशाह में ई हुयासीं त इंजीनियरिंग कॉलेज खे, जेको सिंध यूनिवर्सिटीअ जो हिकिड़ो कॉलेज हुयो, उन खे अपग्रेड करे इन खे मेरहाण यूनिवर्सिटी ऑफ टेक्नोलॉजी जो इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जो नालो ॾिनो वियो। त ईअं सम्झो त मेरहाण यूनिवर्सिटी जी हीअ पहिरीं बैच आहे जंहिंमें असां हुयासीं। असां जॾहिं नवाबशाह शिफ्ट थियासीं त उन दौर में पीपल्स पार्टीअ जी पहिरीं हुकूमत हुई, ज़ुल्फ़िकार अली भुट्टो उन वक़्तु असांजो प्राइम मिनिस्टर हुयो ऐं सिंध जो चीफ मिनिस्टर ग़ुलाम मुस्तफ़ा जतोई हुयो। उन्हनि ॾींहंनि में वरी पीपल्स स्टूडेंट फेडरेशन जो बि बुनियादु पियो हुयो। जीअं त उन वक़्तु स्टूडेंट जेके हुयूं एक्टिविटीज़ आम हुयूं ऐं ख़ासि तौर ते यूनियन ते बि अञा बंदिश कान हुई। हर साल सिंध यूनिवर्सिटी जी बि इलेक्शन थींदी हुई, लियाकत मेडिकल कॉलेज जी थींदी हुई, टंडे जाम जी इलेक्शन्स थींदियूं हुयूं, या इवन नंढा नंढा कॉलेजिस हुया जेके नौशहर मोरे खां वठी लाड़काने ताईं यूनियन्स हूंदियूं हुयूं। त उहा एक्टिविटी हिकिड़ी ॾाढी हिकिड़ी याने हौसला कुन ऐं नौजवान माण्हुनि खे अॻिते आणण जो हिकिड़ो सुठी एक्टिविटी हुई। जीअं ॿियूं एक्टिविटीज़ हूंदियूं आहिनि, रांदियूं हूंदियूं आहिनि, अहिड़े इन अंदाज़ सां। सो बहरहाल त हे 75-76 दौरान असां जॾहिं नवाबशाह शिफ्ट थियासीं त उन में छा थियो जो महसूसु इहो कयो त जीअं असांजी पहिरीं बैच हुई, सपोज़ कयो पहिरीं बैच में 300 छोकिरनि जी एडमिशन्स थियूं मुख़्तलिफ़ टेक्नोलॉजीज़ में, सिविल में, इलेक्ट्रॉनिक्स में, इलेक्ट्रिकल में, मैकेनिकल्स में। पर उन में इहो महसूसु कयो वियो त उन दौर में ॾाढा ग़लति डोमिसाइल्ड जा छोकिरा उन्हनि अची एडमिशन्स वरितियूं। मिसाल तौरु माना छोकिरो जेकॾहिं साहिवाल जो आहे त उनखे सकरन जो डोमिसाइल हुयो, या जेकॾहिं छोकिरो सरगोदा जो आहे त उनखे लाड़काने जो डोमिसाइल हुयो। त अहिड़े नमूने कूड़नि डोमिसाइलनि ते अञा असांजे सिंधी कामोर जो खे एतिरो शऊर न हुयो। हुननि थोरी लालच ते के अहिड़ा डोमिसाइल ठाहे ॾिना त इन करे पहिरीं बैच में जेका एडमिशन्स थियूं उहे काफ़ी घणियूं असांजे नॉन सिंधीज़ जूं वधीक थी वियूं। उन ते असांजे किन दोस्तनि इहो एतिराज़ु कयो त डोमिसाइल जी चेकिंग थिए ऐं प्रॉपर मेरिट ते एडमिशन्स थियनि। त इहा शइ उन दौर में हिकिड़ो इशू थी वियो। उन दौर में वरी छा थियो जो त तक़रीबन असांजे हिन एक्शन जे करे कुझु छोकिरनि जूं उन्हनि एडमिशन कैंसिल कयूं। उन जे करे छा थियो तक़रीबन मूंखे हिन वक़्तु अंदाज़ो न आहे त तक़रीबन 19 सिंध जा जेके कॉलेजिस हुया उन्हनि ते शागिर्दनि जेको आहे उन ते टेक ओवर कयो हो, जंहिंमें मेरहाण यूनिवर्सिटी हुई,
सिंध यूनिवर्सिटी हुई, टंडोजाम यूनिवर्सिटी, लियाकत मेडिकल कॉलेज जी, मोरो जो मेहराण कॉलेज, अहिड़ी तरह इहो थियो। ऐं हुननि जी कोशिशि इहा आई त बाबा बराबरि माण्हुनि खे ऐं जेके डोमिसाइल्स आहिनि उनजी चेकिंग करे ऐं मेरिट ते तव्हां हुननि खे एडमिशन्स ॾियो। हे उन दौर जा किसा आहिनि। असां बि अहिड़े हिकिड़ी मूवमेंट में अरेस्ट थी वियासीं ऐं ज़ाहिर आहे इंजीनियरिंग कॉलेज में 2-3 दफ़ा पहिरियों बि अरेस्ट थिया हुआसीं, पर उहो ॾींहं ॾेढ लाइ माना थाणे ते वियासीं, 2 ॾींहं 4 रहियासीं, वरी कंहिं ज़मानत कई या का नंढी कोर्ट में ज़मानत थी वई। अहिड़े नमूने असां 5-6 केसिस हुया जेके ज़मानत थींदा हुआ ऐं वरी अरेस्ट थींदा हुआसीं। हाणे हे जेको पीरियड हुयो इहो तक़रीबन काफ़ी महीननि ते मुहित हुयो ऐं उन दौर में भुट्टो साहब हिकिड़ो जेको कयो त उन वक़्तु हुन 36 जेके सिंध जा किताब हुया, जंहिंमें सोहिणी बि अची वई, पारस अची वई, इवन जेके रिसाला हुया उन्हनि ते बंदिश विधी, जंहिंमें असांजे शेख अयाज़ जा बि किताब हुया, कुझु अमर जलील जा हुया, अहिड़े नमूने वॾा तक़रीबन 36 किताबनि ते बंदिश पई हुई। ऐं उन दौर में ई हिकिड़ो नारो लॻो हुयो असांजे प्राइम मिनिस्टर तरफ़ां त मां मारे मारे पाकिस्तानी कंदुसि। त उन दौर में बलूचिस्तान जा बि काफ़ी माण्हू अरेस्ट थिया। ख़ासि तौर तव्हांखे जेको केस इहो हूंदो हैदराबाद साज़िश केस तव्हांखे यादि हूंदो, जंहिंमें वली ख़ान ऐं नेप वारा गिरफ़्तार थी हैदराबाद जेल में हुया। उन दौर में असांजे सिंधीअ जा बि तारिक अशरफ खां वठी वेंदे इब्राहिम मुंशी थियो, आरीसर थियो, रसूल बख्श पलीजो थियो ऐं मुला बख्श लगारी थियो, डॉक्टर एज़ाज़ नज़ीर थियो, शहीद नज़ीर अब्बासी हुयो। त माना इहे सभु असां तक़रीबन कराची जेल में इहे सभु किरदार असां गॾु हुयासीं। या ईअं खणी चइजे त हीअ हिकिड़ी 74 या 75 साल जी क़ैद कहाणी आहे, या इन खे एतिरो अरसो थी वियो आहे जो 30-40 साल पुराणी आहे, जंहिंमें अक्सर किरदार जेके असांजा जेल जा साथारी हुया उहे माना हे जहान छॾे हलिया विया आहिनि। उन्हनि जो ज़िक्र बि आहे, उन्हनि जी लाइफ स्टाइल बि आहे, उन्हनि जे सोच ऐं फ़िक्र जो आहे, या उन्हनि जेको सिंध जे लाइ जेको जज़्बो या जेका हुननि कंट्रीब्यूशन कई आहे उन जो बि हिन में ज़िक्र आहे। त इहा हिकिड़ी यानी सिंध जी उन दौर जी हिकिड़ी तारीख़ आहे जेका मां उन दौर में ई जेल में लिखी हुई, पर कॾहिं इहो ज़हन में न आयो। जेकॾहिं इहा शइ 1974 या 75 में अचे हा या 76 में छपिजे हा, त मां सम्झां थो उन वक़्तु असांजे सिंधी अदब में जेल जूं डायरियूं तमामु घटि छपियूं हुयूं। हे पोइ छपियूं आहिनि की MRD खां पोइ या 74-75 खां पोइ छपियूं आहिनि, पर इहा हिकिड़ी पुराणी डायरी जेका जेको महफ़ूज़ पई। पोइ इतफ़ाक़ इहो थियो जो किन दोस्तनि जे चवण ते, ख़ासि तौर ते बदर अबड़े साहब या असांजो इहो वकास गांगरो, कॾहिं हिकिड़ो दफ़ो मां हिते रोशनी पब्लिकेशन ते के किताब ॻोल्हियां पियो त ईअं ज़िक्र निकितो त उते बदर अबड़े साहब जो बि इहो ज़ोर हुयो त इहा तारीख़ आहे, इहा सिंधी तारीख़ उन दौर जी अचणु खपे। ऐं उते वक़्तु असांजे वकास गांगरे बि इहो ई चयो त साईं इहा तव्हां मूंखे ॾियो त मां इन खे छपायां थो। जीअं त इहा मां वटि महफ़ूज़ हुई, फाइनल पोज़ीशन में हुई, ऐं ज़ाहिर जेल में माण्हूअ खे टाइम घणो हूंदो आहे, त इन करे तक़रीबन डेली यानी रोज़मर्रा जी हिकिड़ी डायरी हुई। पोइ उन वक़्तु हिकिड़ो माण्हू जेको क़ैद में आहे उन में कहिड़ा ख़्याल अचनि था, कहिड़ियूं सोचूं अचनि थियूं, उहे एज़ इट इज़ उन खे का बि उन में चेंज न कई आहे, न वरी उन खे कंहिंखे तरदीद या तरमीम करण जी मां उन में का गुंजाइश छॾी आहे। जेको उन वक़्तु ऐं जेका ॿोली हुई, जेको मुंहिंजो अदबी हैसियत हुई, या हिकिड़ो शागिर्द जा जेके हिकिड़ा ख़्यालात या फीलिंग्स, उहे मां हिन में लिखिया आहिनि। ऐं मां सम्झां थो त इहा उन दौर जी खणी तारीख़ ई माण्हू सम्झे, भली जेकॾहिं अदब में हिन जो को एॾो वॾो हिसो न बि हूंदो, पर मां सम्झो त तारीख़ में इहो हिकिड़ो चैप्टर हुयो जेको मिसिंग हुयो। उन तारीख़ जो उहो चैप्टर असां उन में इहो शामिलु करे छॾियो आहे।